सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आझ अपन राज बिहार में बनत जल जीवन हरियाली आउ नशा मुक्ति के समर्थन आउ दहेज प्रथा, बाल विवाह के विरोध में 16,531 किलोमीटर लमहर मानव श्रृंखला। ई मानव श्रृंखला में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार साथे 4 करोड़ 27 लाख लोग होयतन शामिल। ई मानव श्रृंखला के कुछ विपक्षी दल के नेता समर्थन कर रहलन हे, त कुछ लोग विरोध भी कर रहलन हे। जेईई मेंस में दिल्ली के निशांत अग्रवाल पहिलके बेर में हासिल कैलक 100 परसेंटाइल। भीम आर्मी सीएए के खिलाफ लोग सभे के जागरूक करे लेल इजाजत चाह हे। ओने भारतीय जनता पार्टी के कार्यकारी अध्यक्ष जेपी नड्डा कहलन हे कि राहुल गांधी सीएए पर 10 लाइन भी बोल के देखाथन त ई बड़गर बात हे। शिवसेना के प्रवक्ता संजय राउत कहलन, सावरकर हथ उनखर नायक। सावरकर के पोता रंजीत सावरकर उनकर ई वक्तव्य के स्वागत कैलन हे। दिल्ली विधानसभा चुनाव में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 3 गो बड़गर रैली कर सका हथन। एकर अलावे बीजेपी के छोट बड़ नेता कुल 5,000 सभा करतन। कांग्रेस दिल्ली में उम्मीदवार सभे के 54 गो लिस्ट जारी कैलक हे। ऊ नई दिल्ली सीट पर जहां से केजरीवाल चुनाव लड़ रहलन हे, कोई उम्मीदवार खाड़ न कैलक हे। आपके बागी उम्मीदवार अलका लामा के कांग्रेस चांदनी चौक से उतारलक हे। एगो सड़क हादसा में घायल हो गेलन फिल्म के हीरोइन शबाना आजमी। उनकरा साथे जावेद अख्तर भी हलन। इंदिरा जय सिंह के सुझाव के कड़ा विरोध कैलन है निर्भया के माय बाबूजी। निर्भया के माय तो इतना तक कहलन है कि भगवान के कहला पर भी निर्भया के दोषी सभे के माफी न हो सके है। आज सिडनी बंद है, बाकी सिडनी के साईं मंदिर खुला रहत। ऑस्ट्रेलिया के जंगल में लगल भीषण आग के बाद अब ऑस्ट्रेलिया में बाढ़ से भारी तबाही मचल है। सू ची आउ she कैलन मुलाकात। चीन और म्यांमार के बीच होयलक 33 गो बड़गर समझौता। स्विट्जरलैंड के बर्न शहर में हो रहल है प्रदर्शन। उन्हें अमेरिका में तूफान के खतरा मंडरा रहल है, जकरा चलते शिकागो के सभे स्कूल कॉलेज बंद कर दिल गए। साथे साथे शिकागो से उड़ान पर भी रोक लगा देवल गए। नालंदा के नूरसराय प्रखंड के अलगे अलगे गांव से 3 गो ट्रैक्टर डल्ला सहित एक ही रात में गायब हो गए। औरंगाबाद के 7 बच्छर के पार्थ जे दूसरा क्लास में पढ़ा हत, 7 भाषा पढ़ लिख और समझ सका हत। ऊ हिंदी, अंग्रेजी, उर्दू के अलावे अरबी, बंगाली, असमिया और नेपाली भाषा भी जाना हथन। ज्ञान भवन पटना में आयोजित तरकारी महोत्सव में गया जी के नौरंगा के पतगोभी के भेटायल पहला स्थान, तक कोच के ब्रोकली और टनकूपा के देसी बैगन के भेटायल तीसरा पुरस्कार। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में मनावल गेल काव्य संध्या 299। साथे साथे साहित्य महापरिषद सीताकुंड में आयोजित कैल नया साल पर मिलन समारोह सह कवि गोष्ठी और मुशायरा, एकरा में दर्जनों कवि अपन कविता के पाठ कैलन। और अब कुछ खेल समाचार। आज बंगलोर में भारत और ऑस्ट्रेलिया के बीच खेलल जाए निर्णायक तीसरा वनडे मुकाबला। भारत और ऑस्ट्रेलिया 3 एकदिवसीय मैच के श्रृंखला में 1-1 के बराबरी पर हथन। भारतीय ओपनर रोहित शर्मा और शिखर धवन घायल हत। ओखनी के खेले पर फैसला खेल के थोड़ी देर पहले आजे कैल जाए। My बनला के बाद भारत के tennis star Sania Mirza Ukraine के नादिया किचेनोक के साथे मिलके जीतलन होवार्ड इंटरनेशनल के फाइनल। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज एकदम से गड़बड़ चल रहा है। पहाड़ में बर्फबारी जारी है, जकरा चलते इन्हें मौसम गड़बड़ है। 24 घंटा तक मौसम ऐसने बनल रहा, जे आसमान साफ हो तो कनकन्नी फिर से बढ़ सके है, बच के रही है। और चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।